बोल उमापति महादेव की जय हो। देखव दाई, जेकर लोग लइका नइ रही ना, तेला एक दिन नहीं, रोज दिन एकदम ग्लानि लागथे। सबो के लोग लइका हे भगवान, मोर कइसे एको झन नइ हे। दुख तो होबे करही का भइया। भगवान, सबो झन ला देखत हस, मोरो तनी ला ते एक बार देख लेतेस। कोन जनी मैं का पाप करेंव प्रभु, मोला एको कन लोग लइका के सुखेच नइ देथस हे भगवान। कि नहीं भइया, वइसने राजा दशरथ ला तको लागत रहिस होही कि केथंव भई महूं ह एको झन तो औलाद आ जतिस। काबर कि समय जइसे जइसे बीतत रहिस होही भइया, राजा दशरथ के मन में आत रहिस होही कि मोर एको झन संतान, एको झन वारिस तो आ जतिस कहिके। फेर एक बार भूपति मन माही भय गलानी मोरे सुत नाही। एकेच बार ओला बड़ा दुख होइस कि किथे मैं बड़ा खेद होइस कि मोर एको झन औलाद नइ हे। का कारण? देखा भइया, अगर कोई आदमी में कमी हे ना, त वो अपन कमी ल भली भांति जानथे, लेकिन अगर कोनो दूसरा मनखे पर कहि दे ना, ते दइसे हवस कहिके, त ओला ओ समय दुख लागथे। मतलब, अगर कोनो आदमी रेंगे नइ सकय, अगर ओला कहिबे ते हा, वो जानत हे अपन आप ला, मैं रेंगे नइ सकंव, मैं खोरवा हंव कहिके। लेकिन दूसरा आदमी अगर कहि दे, "खोरवा," अइसे कि, त ओला दुख होही कि नहीं दाई? हैं? अउ एको दिन अउ जादा दुख लागथे, लागे लागे लउ लागथे, कि कहिथे, मरहा लउ मारथे, कि कहिथे, जाने भइया, ए दुनिया म अइसने हेवय। मानस प्रेमी श्रोता समाज, राजा दशरथ जानत कि मैं निसंतान हंव, लेकिन वो एक और बोलथे, कोन? तो एक कथा के मुताबिक, एक कथा के अनुसार भइया, कहे गिस का, राजा एक बार शिकार करे बर जाथे दाई। पहिली के मनखे मन ना खाली पीली रहय भइया, फ्री रहय, त शिकार करे के शौक रहय, त शिकार करे बर जावय कहिथे बबा जाने। राजा दशरथ एक दिन शिकार करे बर गिस, अउ शिकार करे बर जाथे नहीं दाई, बिकट अकन बेर ले देखिस, कोनो शिकार करे बर आ जतिस, कोनो तो मोर शिकार हो जतिस, कोनो तो मोर शिकार हो जतिस। एक झन हिरनी आवत रहिथे अउ हिरनी के ऊपर नजर पड़थे राजा दशरथ के। राजा दशरथ सीधा ओकरे ऊपर निशाना साधथे, ओकरे शिकार करे बर लागथे भइया। हिरनी देखिस कि राजा दशरथ मोर शिकार करत हेवय, त वो अपन प्राण ला बचाए बर हिरनी भागिस कहिथे। अउ अपन प्राण ला बचाए बर हिरनी भागत हे, राजा दशरथ ओकर शिकार करे बर पीछू पीछू जावत हे कहिथे। तो मानस प्रेमी श्रोता समाज, उही समय हिरनी भागत, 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 भागत बीच जंगल में चल दिस। सबो झन ला अपन अपन जी के डर रहिथे, नहीं दाई? रहिथे धुन नहीं अपन अपन जी के डर? सबो झन ला अपन जी के डर हे दाई। हिरनी जाथे अपन जी बचाए बर बीच जंगल में चल दिस, अउ बीच जंगल में एक ठन झील पड़िस कहिथे दाई, उहिचे न बाबा, वो झील में वो कूद दिस कि कहिथे, अउ कूद के डूब के मरत रहय कहिथे। राजा दशरथ गिस, झील में वो हिरनी ल देखिस, हिरनी ल देखिस त ओकर बर बान ल अइसे तानिस कि, त ओतके बेर देखथे वो हिरनी खुदे डूब के मरत रहय। तब हिरनी ल कहिथे, "हिरनी, ते काबर डूब के मरत हस? जब मैं तोर शिकार करत रहेंव, मैं तोर मारे बर आत रहे हंव, त ते अपन प्राण ल बचाए बर भागत रहे हस, अउ ते खुद डूब के काबर मरत हस?" त ओतके बेर हिरनी कहिथे, "बाबा, मैं भागत रहेंव राजा दशरथ, ये कारण।" का कारण? कि मैं अपन से एम डूब के मरना चाहूं, मैं डूब के मर जाहूं भले, फेर तोर हाथ से नहीं मरंव। राजा दशरथ पूछिस, "अइसे काबर?" "अरे मरना तो दोनों स्थिति में हे, लेकिन ते मरबे त तोर आत्महत्या के पाप लगही, अउ मैं मारहूं त तोर हत्या के पाप मोला लगही, लेकिन हां, मैं शिकार करे बर आहंव त मोर शौक पूरा हो जतिस कहिथे। अब शौक के आगे का हे भइया, पहिली के शिकार करे कहिथे, तेला बतात हंव भई, मैं काकरो अवहेलना नइ करत हंव। त उही समय हिरनी कहिथे, "राजा दशरथ, मैं तोर हाथ से मर जतेंव, लेकिन अब मैं तोर हाथ से मरना नइ चाहंव। काबर जानथस? ते निसंतान हस, अउ जे निसंतान के हाथ से मरथे ना, वो अगले जनम में तको निसंतान हो जथे। अउ कोई भी होय भइया, कोई भी जीव जनम लेवन हमन हा, हर कोई संतान के सुख चाहथन। सबके औलाद होथे दाई, सबके लोग लइका, कुकुर के, बिलई के, गाय के तको। कइसे भइया? सांप, डेरू, सबके लोग लइका हे। अउ कोन निसंतान रहना चाहिए, आप बोलो ना। सबो झन औलाद के सुख पाना चाहत, लोग लइका के सुख पाना, अपन जीव के सुख पाना चाहत भइया। तो इही समय कहिथे हिरनी, "मैं तोर हाथ से नहीं मरंव राजा दशरथ, तेकर ले मैं डूब के मर जाहूं, काबर ते निसंतान हस।" ई समय, ई जगह में, ई बेरा में भइया, आज राजा दशरथ ला बड़ा ग्लानि होइस, "अरे, मैं निसंतान हंव, एकर मतलब आज मोर हाथ से कोनो मरत नहीं, अउ मैं अतका झन ला अतेक युद्ध होय मारे हंव, कोन जनी, जेन दुख में मैं आज हवंव, मैं निसंतान के दुख ला भोगत हंव, तइसने ओमन भी निसंतान हो जाही। हे परमात्मा, आज मोला अतेक बड़ ग्लानि होत, अगर एक झन भी मोला औलाद दे देतेस प्रभु, तो मोला अतका दुख नइ होतिस किहिस दाई। अतका ग्लानि में मैं नइ रहितेंव, अगर मोला एको झन लोग लइका दे दे रहितेस त किहिस बबा। इही समय में राजा दशरथ ला बड़ा खेद होय। एक कथा के अनुसार भैया, मानस प्रेमी श्रोता समाज, कहे गिस का, राजा के मित्र राजा रहिथे कहिथे भैया, राजा के संगवारी राजा, डॉक्टर के संगवारी डॉक्टर, वकील के संगवारी वकील, नेता के संगवारी नेता होथे नहीं दाई। तइसने इंद्र के संगवारी रिहिस राजा दशरथ। एक बार राजा दशरथ इंद्र के दरबार में जाथे। राजा दशरथ ला देख करके इंद्र जो हे सुंदर अकन ले आसन दिस, आसन में बैठिस राजा दशरथ। अउ आसन में बैठते साथ अपन हाथ ला देखथे, त राजा दशरथ अपन हाथ में हमेशा गुरु माला रखे रहय कहिथे दाई। वो गुरु माला ओकर हाथ में नइ दिखिस। अब गुरु माला मतलब जेन गुरु माला ले करके हमन मंत्र जाप करथन, भगवान के नाम नइ लेथन, अइसे घुमा घुमा के मोती वाला, ओला गुरु माला कहे जाथे। जेमा अपन सतगुरु के सुमरन हो, जेमा अपन सतगुरु के नाम हो, ओला गुरु माला कहे जाथे। वो नइ दिखिस त वो समय राजा दशरथ कहिथे, "अरे, मोर गुरु माला कहाँ गय? अउ मैं तो जब भी मोर समय मिल जथे, एक माला जाप कर लेथों, तब मोला बढ़िया लागथे, तब मैं सुख में रहिथंव। अउ आज मोर गुरु माला कहाँ गे?" कहिके राजा दशरथ बिना कुछ बोले इंद्र के पास से चले जाथे अपन गुरु माला ल खोजे बर मैया। आधा रद्दा म गिस, गुरु माला मिल गे, अउ गुरु माला मिलिस हे त राजा दशरथ वापस आथे, अउ वापस आ करके देखथे त इंद्र का करे थे मैया। राजा दशरथ जेन आसन में बैठे रिहिस, वो आसन ला दूर करवा दिस, जेन जगह में बैठे रिहिस, वो जगह के मिट्टी ला कोड़वा के फेंकवा दिस, अउ वो जगह ल गोबर पानी में लिपवावत रिहिस कहिथे। त राजा दशरथ पूछथे, "मित्र इंद्र, ते का करत हस?" त उही समय कहिथे, "राजा दशरथ, मोला क्षमा करबे, लेकिन हाँ, ये मोर कर्तव्य हे, काबर कि मैं देवता के राजा होथंव, ये देवलोक हरे, अउ देवलोक में कोई भी जगह में दोष से भरे नइ रख सकंव। ये जगह में दोष लगे, त दोष काबर में बैठे रहिथे, दोष लग गे। हाँ, दोष लग गे। काबर? काबर के ते निसंतान हस, तेकर कारण।" अतके बात बस बोलिस कहिथे बबा, राजा दशरथ के बात में ये बात हा, राजा दशरथ के मन में ये बात हा बान असन लगिस कहिथे दाई, एकदम घात पहुंचिस राजा दशरथ ला। अउ ये समय में ग्लानि होइस, खेद होइस कि हे भगवान, मोर एको झन संतान काबर नहीं? अगर एको झन संतान होतिस त आज मोला अतेक बड़ दुख, अतेक बड़ बात सुने बर नइ मिलतिस, अतेक बड़ दुख नइ होतिस। हे परमात्मा, मैं जरा अवस्था में आ गे, मैं सियान हो गे हंव, आखिर आज आप मोला औलाद नइ देहू त कब दूहू? हे परमात्मा, तहीं बता कहिके राजा दशरथ के मन एकदम हदास हे दाई, दुखी मन से आज राजा दशरथ सोचथे, हे भगवान, अब मैं का करंव, मैं कहाँ जांव, मैं कहाँ जांव करके। उही समय राजा दशरथ के मन में ये सुरता आथे का, गुरु जेकर से होथे जीवन के शुरू, अउ संसार में गुरु से बड़े कोई नइ हे कहिथे दाई। करता करे न कर सके, गुरु करे सो होय, अउ तीन लोक नौ खंड में गुरु से बड़ा ना कोय कहे जाथे। आज अगर मोर दुख के कोई निवारण कर सकथे तो केवल अउ केवल मोर गुरु, काबर के उही गुरु के कारण मैं भगवान के दर्शन कर सकथंव, तो उही गुरु के कारण मोर दुख दूर भी हो सकथे। मोर जो ग्लानि हे, मोर मन में जो खेद हे, वो दूर हो सकथे कि कुछ तो मिलही मोर गुरु के पास। काबर के कहिथे दाई, जे गुरु के पास जाथे, वो कभी भी खाली नइ आवय कहे जाथे। अगर तोर मन में दुख हे, तो भी गुरु के पास जा, सुख हे, तो भी गुरु के पास जा। कोई भी बात हे, मैं अपन गुरु के पास जाना चाहिए कहिथे। त उही समय अपन गुरु के पास जाथे राजा दशरथ, अउ राजा दशरथ अपन गुरु के पास जा करके कहिथे का कि गुरु गृह गयउ तहि तुरत महिपाला, चरण लागि करि बिनय बिसाला। राजा दशरथ अपन गुरु के पास जाथे, चरण कमल के सुंदर अकन ले प्रणाम अरजे विनती करके सुंदर अकन ले भैया विनय विशाल, विशाल विनय करे लागथे, अपन विनती करे लागथे। अब विनती करे लागिस त चरण ल पकड़े हे राजा दशरथ, मन में खेद हेवय कि मोर एको झन औलाद काबर नइ करके गुरु के प्रणाम करत, विनती करत आज राजा दशरथ अपन मन में ये बात ल रखे रथे। अउ ये बात ल रखथे काकर पास, तो कहिथे मैया, निज दुख सुख सब गुरहि सुनायो। राजा दशरथ अपन स्वयं के दुख अउ सुख दोनों ला अपन गुरु ला सुनाथे। अब मैं आपो मन ला पूछत हंव मैया, सबके जीवन में सुख अउ दुख लगे हे, लगे कि नहीं दाई? आज सुख हे त काली दुख आ सकथे, अउ आज दुख हे तो एक न एक दिन हमर जीवन में सुख आबे करही। सुख अउ दुख के आना जाना लगे रहिथे, कहिथे भैया। तो राजा दशरथ आज ओकर मन में दुख आहे हवय, त वो दुख ला लेकर के अपन गुरु के पास जाथे। मैं एतिक भैया मन ला पूछथंव, अगर आपके जीवन में दुख आवत बबा, तो पहिली आप मन कहाँ जाहू? ए मोर प्रश्न हरे। एती बर ध्यान देवा ना, मैं प्रश्न पूछे हंव, अगर आप मन के जीवन में भी दुख आ गे, त वो दुख ला लेकर के आप काकर पास जाहू, कहाँ जाहू, पहिली अतका बताओ। हाँसत काबर हव बबा? का किथे बबा? तहूँ गुरु के पास जाबे, त गुरु बनाहस बबा। हाँ, बबा बने गुरु बनाहा, हमू गुरु के पास जाबो के। त एतिक मन काबर चुप? आप मन गुरु नहीं बनाओ भैया। जीवन में कुछ बनाओ चाहे मत बनाओ, लेकिन गुरु बनाना चाही कि किथे जाने दे। गुरु बनाना चाही, सतगुरु बनाना चाही के। अगर गुरु बन गे भैया, त तोर जीवन बन गे, अउ गुरु नहीं बना, त ते जीवन में कतको संपत्ति बनाहस, कोई कामेच के नहीं हे कि के जाथे। हाँ, त अतके पूछत हंव मैं हा, एतिक मन गुरु नहीं बना होगा? सबे झन बना त गुरु के पास जाथव नहीं। हाँ, लेकिन एक ठन बात गलत हेवय। सबले पहिली गुरु के पास जाए से पहिली ये ज्यादा हाँसत, चल तहीं बता गा। काकर पास जाथस तैं? हाँ, एतिक दीदी मन बता, तुमन काकर तीर जाहू दुख आही त? वाह, मइके कहात। हमर मन के एक ठन बस रद्दा हे बहिनी, अगर एक आध कन दुख तकलीफ मिलत हे, त एके ठन बात कहिथन, जतका जइसे भी करत हस कर ले, मैं जाहूं त कब? मइके। कहाँ? मइके के कहिथे। एको कनिक हमन ला कोनो प्रकार के दुख तकलीफ मिलथे महतारी, ससुरार कोती दुख मिलथे ना, त सबले पहिली, वाकई में मैं काकरो असन नइ कहंव, तोर बात मोर बात नोहे बहिनी, मइकेच के सुरता पहिली आथे। अउ जादा होथे त हमन अतके के बात कहिथन, जाहूं ना, त ते रोके नइ सकस के कहिथे, चल दूहूं, जादा लगाबे ते के कहिथे। जतका अति करना हे कर ले, जतका अत्याचार करना हे कर ले, फेर मैं चल दूहूं के। त कहाँ? त मइके, मैं मायके चले जाऊंगी, तुम देखते रहना, मैं मायके चले जाऊंगी, तुम पीते रहना। नहीं दाई, एतिक मन ह, वाकई में तहूं मन अपन गुरु के पास नहीं जाव, ज्यादा झूठ नहीं बोलना चाही कहिथे मनखे ला। हाँ, सबो झन गुरु के पास नहीं जाव, अभी सबके गुरु एक ठन बन गे हे गा। अब ओती के एक झन कहितेच रहिस हे, हव, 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 अइसे कि हाँस हाँस के। त मैं इशारा ल बहुत अच्छा तरीका से जानथंव, भले नहीं बोलत हव, फेर मैं जानत हंव। एकर मन के एके ठन रद्दा हे भैया। हाँ, कहाँ? हाँ, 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 हाँ। बोले के हिम्मत काकरो म नहीं हे, जाथे सबो झन, फेर हिम्मत अभी मोर तीर कोनो नहीं करत बोले के। मैं का करूं भैया, मत जा कहूं त रुक जाव तुमन। मोर रोके ल कोनो नहीं रुक सका। अब मैं कहां भी नहीं ददा, रुक जाहू के। काबर सबो झन जानत बहिनी, दुनिया में कलेक्टर तको सब झन ल चमका सकथे, लेकिन अपन बाई ल नहीं चमका सके। कोनो काकरो नहीं सुने, फेर अपन बाई ल सुनथे कहिथे। फेर पिए के बेर भैया बाई कतको घिलर जाही बपरी, ओकरो नहीं सुन सके कहिथे बाई ल। तेहा मोर ला अपन बहिनी ल सुन लूहू गा। नहीं सुन सका ददा। तेकर ले जे तीर आदमी नहीं समझ सके, ओ तीर ते चुप रह जा। कइसे दाई? फेर मैं बस अतने कहना चाहूं बबा, नशा मैं पहिली शुरू करे ल केहेंव, लेकिन कइसना नशा? बने नशा करे ल केहेंव ददा, खराब नशा करे ल नहीं केहेंव। अउ खराब नशा ल अगर करके तुमन कहो, हमरे बात मानय कहिके, त नहीं मानन न दाई। काबर मानबो तुंहर मन के बात ल? मानहू? पिए के बाद अगर कही मोर बात ल मान के, त मानहू का? नहीं मानन। ओमन ला हमर बात ल माने लागही। फेर पीथे तान मनखे शेर बन जथे कि कहिथे, जाने दाई। हाँ, अब एला मैं ज्यादा नहीं कहंव भैया, फेर हाथ जोड़ के विनती करत हंव, बस अतने कहना चाहूं का, आज के समय में जतेक भी हमन कहत हन अपन जीवन ल बनात हन कि, लेकिन जीवन ल बनात नहीं भैया, बिगाड़त हन। कौन कहता है कि हम शराब पीते हैं? हम शराब को नहीं, बल्कि शराब हमें पी जाती है, इसलिए हम बार-बार शराब पी जाते हैं। हमन ला पी देथे, एकर सेती हमन बार-बार शराब पीथन। कइसे दाई? अगर ओतके पियइया होतिस, पिए ले दारू सिरा देतिस, त अतका पियइया हे बहिनी, अभी तक कोनो दारू ला बनाए भी नहीं सकतिस, अभी तक पूरा दारू अच्छा सिरा देतिस। लेकिन मनखे सिरा जात पी-पी के, फेर दारू कभू नी सिरावत न बहिनी। अब ये राम कथा म दारू के बात काबर ला दिस का, त तुमन कहात हव, तेकर सेती कहात हंव भइया। सबले पहिली दुख आथे त काकर कोती जाथन, त उही कोती जाथन कहात हव, तेकर सेती मैं बात ला कहि परेंव, नहीं त मोला काय ददा ये बात ला कहे में। मैं राम नाम के प्रचारक हंव, मैं राम के नाम कहूं भइया, अउ बाकी सब आप मन के। फेर हाँ, कोई बड़ा सुंदर लिखे का कि त्याग आज हर नशा ये जिंदगी संवार ले, कि त्याग आज हर नशा ये जिंदगी संवार ले, ये जिंदगी अमोल है चलो इसे उबार ले, ये जिंदगी अमोल है चलो इसे उबार ले। कि बोतलों में बंद मौत, पैकटों में है जहर, कि बोतलों में बंद मौत, पैकटों में है जहर, अपने हाथ उठा रहे हैं जिंदगी में हम कहर, अपने हाथ उठा रहे हैं जिंदगी में हम कहर। कि सिगरेट बीड़ियाँ जो जल रही है हाथ में, कि सिगरेट बीड़ियाँ जो जल रही है हाथ में, उम्र ढल रही जनाब इस धुएं के साथ में, उम्र ढल रही जनाब इस धुएं के साथ में। इसीलिए कहते हैं क्या कि त्याग आज हर नशा ये जिंदगी संवार ले, ये जिंदगी अमोल है चलो इसे उबार ले, ये जिंदगी अमोल है चलो इसे उबार ले। अउ उबारना कइसे भइया? अगर वाकई में जीवन में दुख तकलीफ आथे, दर्द आवत हे, तो अपन गुरु के पास जाव, ये जीवन अनमोल हे, वाकई में जीवन संवर जही कथे। अउ इही संदेश देवत कोन? तो राजा दशरथ। अउ राजा दशरथ रेंगे रेंगे अपन गुरु के पास जाथे, अउ गुरु के पास अपन निज दुख अउ सुख ल सुनात कथे मइया राजा दशरथ। अउ कोन से दुख, कोन से सुख सुनाथे, आव सुनबोन एक भजन तत्पश्चात। बोल सियावर रामचंद्र की जय।